वाह खेसारी भाई वाह। मन गदगद क देला। भोजपुरी में ऐसन फिल्म बनैल कि सारा रिकॉर्ड तोड़ देले बा। जी हाँ, हम बात करत तनी संघर्ष 2 के। ये फिल्म के कहानी अच्छा बा, मेकिंग अच्छा बा, अभिनय अच्छा बा, गाना अच्छा बा, हर तरह से ये फिल्म अच्छा बा। 100 में से 100 नंबर ये फिल्म के देवल जा सकल बा। खेसारी लाल यादव के साथ में एक और एक्टर के फिल्म आई रहे, पावर स्टार। अपने आप के पावर स्टार कहेलन, लेकिन उनकर पावर हर हर गंगे के ऊपर में लागू ना भइल और ये फिल्म संघर्ष 2 के सामने एकदम फीका पड़ गई। उनकर जौन क्रिटिक्स बारा सन, जौन उनकर यूट्यूबर बारा सन, यहाँ तक कह देता रसन कि इ फिल्म के देखे कुत्तो भी ना गइल हुई। एकर कारण बहुत बा, जेमे से पवन सिंह के ये फिल्म के लेकर रवैया, काहे कि फिल्म के लेकर प्रचार वो ठीक से ना कइले रहलन, जेकरा वजह से ये फिल्म के ज़्यादा चर्चा ना भइल। शुरुआत में बहुत जगह वो इस फिल्म के लेकर प्रचार कइलन और खेसारी लाल यादव के बारे में बोललन कि खेसारी लाल यादव जहाँ बोलियन खड़ा होके वहाँ खड़ा हो जा। अरे पवन भैया, पहले अपना फिल्म के लिए खड़ा हो जा। काहे कि जौन प्रोड्यूसर पैसा लगैले बा, जौन डायरेक्टर ई फिल्म के पीछे मेहनत कइले बा, वो कनिए के संगे खड़ा हो जी तो हो सकत रहे कि ई संघर्ष 2 के साथे साथ ये भी फिल्म हिट हो जाई। काहे कि दोनों फिल्म के कहानी अच्छा बा। संघर्ष 2 के कहानी आज के जनरेशन के ऊपर में ई फिल्म के फिल्मावल गइल बा। जैसे कि आज के मोबाइल के जनरेशन बा, आजकल के बच्चा जौन जन्म लेता रहसन ओकनियो मोबाइल के शौकीन हो जाता रहसन। अब बच्चा सन में एगो मोबाइल के लेके एगो बीमारी फैलल बा, काहे कि मोबाइल छोड़ के वो दोसर जगह जाते नहीं गसन। बीच में जौन इंडिया में पबजी, फ्री फायर जौन गेम आइल रहे, ओकरो के लेके इ फिल्म में देखावल गइल बा, बतावल गइल बा कि लइका सन के जौन बच्चा बाड़ सन ओकनी सन के मोबाइल से कैसे आदमी दूर रख सकल बा और माई बाप अपन बच्चा के संग में किस तरह बिहेव करी, किस तरह पेश आई, इस फिल्म के ज़रिए बतावल गइल बा। फिल्म की कहानी बहुत अच्छा बा और हर हर गंगे के भी फिल्म के कहानी अच्छा बा, काहे कि ये फिल्म गंगा सफाई अभियान से जुड़ल बा और ये फिल्म में जौन पवन सिंह के कैरेक्टर बा गंगू, किस तरह आंदोलन करके गंगा के सफाई के लिए लड़ाई करता रहन। तो ये फिल्म दोनों कहानी अच्छा बा, लेकिन संघर्ष 2 हर हर गंगे से कई आगे निकल गइल। एकर कारण ई बा खेसारी लाल यादव के मेहनत, काहे कि उ हर जगह गइल रहलन, मेहनत कइलन फिल्म के प्रचार के लेके, हर जगह हर पब्लिक के बीच में गइलन कि फिल्म किसी भी तरह चल जाओ। ससुरा बड़ा पैसा वाला के बाद में ये सबसे ज़्यादा कमाई करे वाला फिल्म बन गइल बा। पवन सिंह के नामो निशान नइखे खेसारी लाल यादव के आगे। जौन उनकर यूट्यूबर बाड़ा सन मजबूर होके यहाँ तक कहे के लिए मजबूर हो गइल सन कि पवन सिंह के फिल्म कुत्ता भी देखे नइखे जा और खेसारी लाल यादव के जम के तारीफ कइल सन। तो एक बात बोले चाहे, अगर इसी तरह भोजपुरी आगे बढ़ी तो जौन भोजपुरी के ऊपर में ठप्पा लागल बा कि एल्बम इंडस्ट्री ह, फिल्म इंडस्ट्री ना ह, उ ठप्पा हट जाई। तो सब एक्टर के यही मेहनत करे के चाहिए, सब एक दूसरे को सपोर्ट करे के चाहिए। लेकिन भोजपुरी में जौन बात विवाद बढ़ल रहेला, एकरा पे कंट्रोल राखे से भोजपुरी के भी डेवलप बा आ जौन कलाकार एमे काम कर रहे सन इंडस्ट्री में ओकनियों के डेवलपमेंट बा। तो रउआ सभे के का लगता कि संघर्ष 2 भोजपुरी के तमाम रिकॉर्ड तोड़ दी? अगर तोड़ दी तो कमेंट्स करके हमनी के बताई। और जेकरा लागता कि पवन सिंह के फिल्म काहे फ्लॉप भइल बा वो कमेंट्स करके हमनी के बताई। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।